यानि भूतानि समागतानि भूम्मानि वायानि व अन्तरिक्षे सब्बेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सक्कच्च सुनन्तु भासितम् तस्माहि भूतानि सामीथ सब्बे मित्तं करोत मानुष्या पजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये बलिं तस्माहि निरक्षत अपमत्ता यं किञ्चिवित्तं विधवाहुरं वा सखेषु वायं रत्नं पनीतं ननो समन्मथि तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु खयं विरागं अमृतं पनीतं यदज्जगासख्य मुनि समाहितो न तेन धम्मेन समद्धि किञ्चि इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यं बुद्धसिद्धो परिवर्तयि शुचिं समाधिमानन्तरिकञ्जमाहो समाधिना तेन समो न विच्यति इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये पुग्गला अट्ठशतं पसत्ता चत्तारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिनानि महफलानि इदम्पि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये सुप्रयुक्ता मनसा दल्येन निक्कामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्ता अमृतं विगैः लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदम्पि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यतीन्द्रखिलो पठविंसितोऽस्या चतुर्भिवातेभिः असम्प्रकम्प्यो तथोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अवेच्छ पश्यति इदम्पि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरमन्येन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति भुसत्वमत्ता न ते भवन् अट्ठमम् आदियन्ति इदम्पि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु सहावस्सदर्शन सम्प्रदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितं च शीलव्रतं वापि यदद्धि किञ्चित् चतुर्पाये च विद्वमुद्रो चाभिधानानि अभग्गो खातुम् इदम्पि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा बुधचेतसा वा अभग्गो सोतस्य पटिच्छादाय अभग्गता दिट्ठपदस्य उत्था इदम्पि संघे रत्नं पनीतं एते
සච්චේන සුවත්ති හෝතු වනප්පගුම්බේ යථා කුස්සිතග්ගේ ගිම්හාන මාසේ පඨමස්මින් ගිම්හි තතෝපමන් ධම්ම වරං අදේශයි නිබ්බානගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්ධේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු වරෝ වරඤ්ඤෝ වරදෝ වරහරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේශයි ඉදම්පි බුද්ධේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු කීනං පුරාණං නවන්නත්ථි සම්භවං විරත්ත චිත්තා ආයතිකේ භවස්මි තේ කීන බීජා අවිරෝලි ඡන්දා නිබ්බන්ති ධීරා යථායං පදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානිව අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානිව අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානිව අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු